पद्मश्री अनु शर्मा से लेकर एमएलए अनु शर्मा तक के सफर करे हे। वो जब तैं पिक्चर देखे रहे त तोरो रोना थोना आत रहिस ओ दिन ला याद करके। और मैं अनिकृति के भाभी जो विधायक जी ओकर पत्नी के रोल करे हवं। और अभी मैं पिक्चर देख के निकलत हूँ, बहुत भीड़ है और बहुत मजा आगे पिक्चर देख के। और एमा एक ऐसे वो हो रहिस हे, मतलब मैं भी अभिनय करत रहें ना, तो कई बार आप मन देखे हो, मोर आंसू निकलत रहिस हे। एक्चुअल में आंसू तो निकलत रहिस हे वो समय। हमार खुद के बेटा के पिक्चर है, हाँ। तो हमका तो बने लगी, वैसे बहुत अच्छा पिक्चर है। कई तो ऐसे हो जाते हैं कि महीने साल भर में भी टूट जाते हैं। यहाँ छू रहा था। अगर कोई इंसान इमोशनल टच है, ये सब चीज़ों से जुड़ा हुआ पारिवारिक है, उसके आंखों से अगर आंसू नहीं आए तो क्या? सीजी बॉक्स चैनल तुमन देखत हा, मोर नाम देवेश तिवारी हे। ये चैनल ला सब्सक्राइब कर लेवा, बहुत मया मिलत हे तुमन के, बहुत जल्दी जल्दी हमन आगू बढ़त हन। यूट्यूब में देखा, सब्सक्राइब कर लेवा, बोले बिना तुमन करबो नहीं करत, तेकर सेती हमन ला कहे परथे। बहुत हाउसफुल चल रही फिल्म, कैसे कहेंगे, क्या कहेंगे? हेलो, नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं अनुपमा मनहर, सुहाग मूवी के असिस्टेंट डायरेक्टर। और ये मूवी कहीं ना कहीं मोर लिए भी बहुत स्पेशल रहे, अनुज शर्मा जी के लिए भी, क्योंकि मैं बताना चाहूँ, जब अनुज शर्मा जी ये मूवी में आए रहिस हे तो टिकट भी नहीं मिले रहिस हे। ओकर पहले शूट होए और टिकट मिले हे, और टिकट मिले के बाद जो एमएलए बन के आए रहिस हे, ओकर बाद प्रॉपर गाना होए। मतलब ये मूवी में वो पद्मश्री अनु शर्मा से लेकर एमएलए अनु शर्मा तक के सफर करे हे। और मूवी कसडोल में शूट हुआ है, बहुत ही अच्छे सभी आर्टिस्ट हैं, चाहे सिद्धांत रहे, अनुज रहे, अनिकृति चौहान रहे, सभी ने बहुत अच्छा इसमें काम किया। गाना कौन सा अच्छा लगा दीदी तोला? गाना, गाना, गाना। गाना मोर लिए सभी बहुत ही अच्छे रहे। नहीं, सब कुछ अच्छा था। इसमें का मुझे एक चीज़ बहुत अच्छा लगा कि शादी जो हम करते हैं, शादी पूरे रस्म से होता है, स्टेप बाय स्टेप होता है। और जब हम तलाक एक पेपर में साइन किए, हमारा जो शादी होता है वो ख़त्म हो जाता है, जिसे हम सात वचन की बात करते हैं। बट इसमें उस रस्मों को जिस तरीके से उल्टा हमने दिखाया है, मंगलसूत्र निकालना, पाणिग्रहण, ये सब इतना प्यारा लगा ये चीज़ें। और लास्ट में लोटा से जो सिंदूर धुलवाने वाली चीज़ें थी और वहाँ पर जस्ट उनको अपने फीलिंग्स का होता है, वो बहुत ही अच्छा था। बहुत ही प्यारी मूवी बनी है, बहुत अच्छी स्टोरी। कैसे लगिस बाबा पिक्चर का? बहुत अच्छा है पिक्चर है। एकदम अंतस ला छुइस हे कदे। का गाना कौन सा अच्छा लगिस बाबा? गाना बहुत बढ़िया है। अच्छा है। हाँ, बड़ और वो जब तैं पिक्चर देखे रहे त तोरो रोना थोना आत रहिस ओ दिन ला याद करके, असने कत्ता प्यार मोहब्बत से शादी होथे, हाँ, आदमी कैसे तोड़े बाबू जैसे, ऐसे लगा रहिस हे कुछ? हाँ, हाँ। याद आथे। बाबा तोला कैसना लगा रहिस? सुहाग के बारे में बढ़िया बताया, सदा सुहागन रहे, इस टाइप का कुछ वो जो जानकारी लेना चाहिए स्त्री लोग को, उसके लिए बढ़िया दिया। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, फिल्म सुपरहिट। सुपरहिट ना, मजा आ गया एकदम। मजा आ गया। तोला कैसे लगे? बहुत अच्छा, पिक्चर की स्टोरी बहुत अच्छा लगा मेरे को। हाँ, और गाना भी अच्छा है। गाना कौन सा अच्छा लगिस हे? वो क्या, वो एक ठो, नहीं, नहीं, एक ठो और गाना है। कहाँ के? इंटर के बाद। मैं तो यहीं गुढ़ियारी के हूँ। पिक्चर अच्छा लगिस? बहुत बढ़िया। हाँ। सुहाग फिल्म पहली शो में ही बहुत हाउसफुल जा रही है। सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं संगीता निषाद। हाउसफुल जात हे, ये जनता मन के प्यार है और ये जनता मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद करना चाहत हूँ कि आज पहला ही शो हमर इतना हाउसफुल गे हवे, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ मैं पूरा जनता जनार्दन मन ला। दीदी, मैं एक चीज मोर दिमाग में घुमाथे, मैं पिक्चर भी देख के आया, मगर ना तोला पहचान नहीं पाया, तब सीन कति में रहिथे। ये इसने होथे मोर साथ। मैं हा एमे अनिकृति के मतलब भाभी के रोल करे हूँ। हाँ। अब तक मोर कंटिन्यू फिल्म आथे, जेमन में मैं हा माँ के रोल करथों, संगीता निषाद नाम है मोर। और ये मोर साथ होथे कि मोला लोग मन पहचाने नहीं लगे, लेकिन बहुत जल्दी लोग मन मोला भी पहचानी। और मैं अनिकृति के भाभी जो विधायक जी ओकर पत्नी के रोल करे हवं। ठीक है। गाना आप मन ला कौन सा अच्छा लगिस हे? ये में सात वचन के, जो हर लोग ला भावुक कर दिस, जो शादी के समय भी भावुक करिस और शादी टूटे के समय भी भावुक करिस, बस वही है। और मैं बिल्कुल कहत हों, और यही गाना सब ला पसंद आए होही, चाहे वो रील्स में बनाइस होही तब भी, और आज जब ऑडियंस आही थिएटर में जब भी देखे बर, तो बिल्कुल यही गाना ला बहुत पसंद करी। गाना तो वैसे सब भी बहुत अच्छा है। बस इतना ही कहूँ कि जनता जनार्दन बिल्कुल आओ और खूब मया दुलार आशीर्वाद दो। जय जोहार। हमारे साथ है फिल्म के कोरियोग्राफर, हम उनसे बात करेंगे। भैया बता, आज तो पहला पिक्चर रिलीज होइस हे अभी 18 के, और वो एकदम हाउसफुल चलत हे। जी बिल्कुल, हमार मन के सौभाग्य कि इतना अच्छा पिक्चर करे के मौका मिलिस हे और मोर खुशकिस्मती है कि अनुज भैया के पूरा गाना ला करे के मौका मिलिस हे, तो मोला बहुत खुशी होथे। और अभी मैं पिक्चर देख के निकलत हूँ, बहुत भीड़ है और बहुत मजा आगे पिक्चर देख के। और बहुत टाइम के बाद ऐसे पिक्चर लगिस हे जहाँ पूरा पारिवारिक तौर पे आप आके देख सकत हो। गाना एक से एक गाना है, मस्त पारिवारिक गाना है, सीन इतना अच्छा है, एक्टिंग इतना अच्छा है, मैं का बताऊँ। सभी जन से निवेदन करूँ कि जितना ज़्यादा हो सके अपन फैमिली लेके आके पिक्चर ला जरूर देखें। गाना तो सब अच्छा है, गाना में कोई भी गाना मतलब एक छोटे या बड़े या कम या ज़्यादा नहीं है, पूरा पिक्चर में एक लेवल पे गाना है। पिक्चर के सिचुएशन के हिसाब से पूरा गाना है और बहुत मस्त गाना है। मैं पहले ही बोलना कि मैं बहुत खुशकिस्मत हूँ कि मोला पूरा गाना कोरियोग्राफ करे के मौका मिलिस। ये बात से मैं बहुत संतुष्टि हूँ और डेफिनेटली जितना भी पब्लिक ये गाना देखही, पिक्चर के अकॉर्डिंग सब गाना अपन जगह में बहुत मस्त है। मैं पूछे भैया, हाउसफुल जाथे तोर, मतलब आज फर्स्ट शो ही का करत हे। देखा, ये आज हाउसफुल नहीं है, इतना अभी ये हाउसफुल के सिलसिला चलते रही अभी। और अच्छा मूवी है, आप मन जरूर देखा है। अच्छा, गाना आप मन ला कौन से अच्छा लगिस हे पिक्चर में? मतलब सीन आप मन भी करे हा, आप मन ला ऐसे सीन के कुछ ऐसे घटना याद होही या ऐसे कुछ होही, जो ला बता देवा थोड़ा से। ये सीन में जो सुहाग के सात वचन है, सबले अच्छा गाना है। और आखिरी के क्लाइमेक्स के जो गाना है, वो तो मार्मिक गाना है, आप मन देखे हो चीज ला। और एमा एक ऐसे वो हो रहिस हे, मतलब मैं अभिनय करत रहे ना, तो कई बार आप मन देखे हो, मोर आंसू निकलत रहिस हे। एक्चुअल में आंसू तो निकलत रहिस हे, वो समय ना आई फ्लू चलत रहिस हे, तो मैं आई फ्लू होए के बाद भी एमा काम करे हँव, वो आई फ्लू के असर भी रहिस हे। पिक्चर कब तक शूटिंग हो रहिस हे भैया? कै साल पहले हो रहिस हे? ये पिक्चर हा 3 साल के आसपास होथे। हाँ। बरसात टाइम करे रहा। हाँ, यही ला मोला विधायक जब मैं बने ना, वो पिक्चर में विधायक बने ना, वही ला देख के अनुज भाई आज विधायक बने। विधायक बने। कैसे लगी तहूँ हा पिक्चर थी, कैसे लगिस भैया पिक्चर हा तोला? हमार खुद के बेटा के पिक्चर है, हाँ। तो हमका तो बने लगी वैसे, हाँ। बहुत अच्छा पिक्चर है। बेटा के का रोल करे हे? और बेटा हमारा एक संपादक है, हाँ। दीपक कुमार रजक, हाँ, हाँ। जो कि अगर प्रस्तुत करता है, हाँ। वही बना है। बढ़िया लगिस पिक्चर हा। बहुत अच्छा है। भैया, तोला गाना में कौन से अच्छा लगिस हे गा? गाना तो सभी गाना बहुत अच्छा है। सभी गाना अच्छा। सब गाना अच्छा है। हाँ। कोई इस पे ठुकराने वाली तो इतना नहीं, बहुत इतना अच्छा फिल्माया गया है। हाँ। इसमें जो संबंध है, जो शादी है, शादी जो एक बार जुड़ जाता है, शादी जुड़ तो जाता है, लेकिन उसको तोड़ने के लिए आजकल के बच्चे जो छोटे से कागज़ में उसको जो इसमें फिल्माया गया है, वो बहुत ही अच्छे रूप से उसको दिखाया गया है। आपको कैसा लगा भैया पिक्चर? पिक्चर बहुत अच्छी है। अभी के जनरेशन के हिसाब से पिक्चर मेरे ख्याल से हर किसी को देखना चाहिए। छत्तीसगढ़ नहीं, छत्तीसगढ़ के बाहर के लोगों भी देखना चाहिए, क्योंकि जैसा कि आजकल देख रहे हैं कि शादी होने के बाद लगभग कई तो ऐसे हो जाते हैं कि महीने, साल भर में भी टूट जाते हैं। तो उसके लिए ये अच्छा मैसेज है कि शादी को निभाना चाहिए। अच्छा, कौन सा गाना अच्छा लगा आपको? चंदा रे। ऐसे जब पिक्चर देख रहे तो बीच में वैसा नहीं लग रहा था कि तो आँख से आंसू निकल रहा है, थोड़ा याद आ रहा है? लास्ट जो इसका जो सीन है ना, जो शुभ तलाक, हाँ। वो यहाँ छू रहा था। अगर कोई इंसान इमोशनल टच है, ये सब चीज़ों से जुड़ा हुआ पारिवारिक है, हाँ। उसके आंखों से अगर आंसू नहीं आए तो क्या बोले, बहुत ज़बरदस्त वो लास्ट का सीन है, बहुत अच्छी मूवी है। कैसे लगिस हे पिक्चर अभी देख के आए हा तो? बहुत बढ़िया लगिस हे। और हमन सुहाग पिक्चर के जो प्रीमियर देखे हैं हमन, बहुत अच्छा लगिस हे। एमा एक मैसेज मिलथे समाज ला कि शादी के जो बंधना होथे, ओहर इतना जल्दी आसानी से टूटे नहीं। और अनुज जी और जो भी कलाकार हैं, उमन के काम बहुत बढ़िया रहिस हे। अच्छा, गाना में कौन सा अच्छा लगिस हे वो? गाना में, गाना उसमें मतलब कति मेर अच्छा लगिस हे? सब अच्छा लगिस हे। ओमा जो लास्ट में जो ओकर जो शादी के जो रिवर्स वाला जो रहिस हे, हाँ। वो इंस्टेंट में जो गाना चलत रहिस हे, वो बहुत बढ़िया ये पिक्चर देखत देखत तहूँ ला एकदम आँख में आंसू थोड़ा आत रहिस हे वो दिन। बिल्कुल आत रहिस हवय। आँख में आंसू, एक वो जो टूटत रहिस हे, ओमा जो हीरोइन के जो मजबूरी दिखात रहिस हे, वो और जो अनुज शर्मा जी के जो आखिरी इंस्टेंट में जो होइस हे कि ओहर जो सिंदूर ला ओहर मिटाए नहीं सकिस, वो बहुत अच्छा लगिस। दीदी, आपको कैसा लगा पिक्चर? अच्छा था मूवी, अच्छा। बहुत अच्छा लगा। गाना कौन सा अच्छा लगा? सब गाना अच्छा है। और बाकी एक्टिंग वैक्टिंग? सब ठीक है। पिक्चर आपको कैसा लगा? मेरे को भी बहुत अच्छा लगा। मैं तो पहली बार ही छत्तीसगढ़ी मूवी सिनेमा में देखने आई हूँ, मेरे को बहुत अच्छा लगा। तो आप जब गाना सुने होंगे तो कैसा लगा गाना आपको जब? मेरे को सारे बहुत अच्छे लगे। बस वो एक सीन था ना जहाँ पे मतलब शुभ विवाह के जगह शुभ तलाक लिखा, मतलब थोड़ा सा उस टाइम पे ना नींद आने टाइप का हो गया था। शुभ तलाक है ना, ये कैसा, मतलब तो देख रहे थे सभी जो महिलाएं हैं वो रो रहे थे। आपको ऐसे मतलब पिक्चर देखने के दौरान थोड़ा बहुत आँख में आंसू? थोड़ा थोड़ा। Thank you. हाँ। कैसा लगा पिक्चर? पिक्चर बहुत अच्छा लगिस हावे। हाँ। हाँ, ओमा सबसे अच्छा रोल मोला वो लगिस कि भाभी बोल भाभी, वो बहुत अच्छा लगिस मोला। आरजे भैया बोले वाला। हाँ, हाँ। और गाना में कौन सा अच्छा लगिस भैया? गाना में सुहाग वाला जो शादी के मंडप में चलथे, वो गाना अच्छा लगिस हावे। अच्छा, उसमें तो कुछ पिक्चर विक्चर में काम करथस का भाई? नहीं भैया, मैं पिक्चर में काम नहीं करूँ, मैं पिक्चर ला देखे ला हूँ, मीडिया के स्टूडेंट हूँ। हाँ। बढ़िया लगिस पिक्चर? हाँ, बहुत अच्छा लगिस। गाना में सबसे ज्यादा अच्छा कौन सा लगिस? नहीं सुन पाया मैं। गाना में वही सुहाग वाला गाना अच्छा लगिस हे, हाँ। सीन भी एकदम बढ़िया है। हाँ, हाँ। किसी भी प्रकार से पिक्चर में कोई कमी लगिस तोला, कहीं पास लाइटिंग वाइटिंग, ग्राफिक्स व्राफिक्स में? नहीं, लेकिन हीरो हर मार नहीं खाइस, वही थोड़ा सा अच्छा नहीं लगिस हे, लेकिन मार खाना रहिस हावे पिक्चर के मुकाबले। हाँ, बस यही बात है। आप मन तो विलन के रोल करे हा, कैसे लगिस एकदम, मतलब अतना रहिस हे, अउ ये पहली पिक्चर, मतलब कि अभी पहला शो में एकदम हाउसफुल जाथे, का कहे आप मन? जोहार, नमस्कार। सबसे बड़ी बात तो मोर ये है कि मैं जेला बचपन से देखत आत हूँ, अनुज शर्मा सर ला, हमर छत्तीसगढ़ पहला स्टार, ओकर साथ काम करे मोर मौका मिलिस हे। हमर सबसे बढ़िया डायरेक्टर हवे, जे एक चीज मोला सिखाए हे, मैं पहली बार करे हूँ, फिर भी सिखाए, एला ऐसे कर, एला ऐसे कर, बिलवा एला ऐसे कर, कहिके मोला सिखाए सर। बहुत, अउ गाना तोला कौन सा अच्छा लगिस? सब गाना अच्छा है, लेकिन मोर फेवरेट हरे अनबोलना, बहुत ही प्यारा सॉन्ग। मोर फेवरेट गाना है भैया एकदम। बढ़िया। कतेक दिन में शूटिंग हो गइस हे भैया पिक्चर के? महीना भर लगभग आसपास, महीना भर में हो गइस हे। अच्छा, अउ वो लोकेशन कति होइस हे? बलौदा बाजार कसडोल। अच्छा। हमर शर्मा जी के हरे हो, आलोक मिश्रा जी के हरे। वो यहाँ हो सकत हे, ठीक। और बताओ। और तो सब ठीक है भैया। मोला तो बहुत अच्छा लगिस हे भैया। बहुत मजा आ गया, सब गाना अच्छा लगिस हे। और महू ला अनबोलना वाला गाना ही अच्छा लगिस हे, दिल से ज्यादा एकदम, मतलब अंतस ला छुआ ले। मगर मैं सब तुझे पूछे तो आदमी बताथे लास्ट सीन के, जैसे अगर लोटा जो गिराथे कहिस ना, वो बीच के सब आदमी बताथे कि वो सीन बहुत अच्छा है एकदम। एकर से अभी हमर मूवी ऐसे बने है ना, अभी आजकल बहुत डिवोर्स होथे। जेन ह पिक्चर देखही, वो डिवोर्स नहीं कर पाए। बहुत ही एकदम दर्द भरे लास्ट है। तो छत्तीसगढ़ जनता से निवेदन है कि पिक्चर जरूर देखो।